क्या बात? डॉक्टर साहब। Any problem? Yes, I have problem. बोल, क्या प्रॉब्लम है? प्रॉब्लम ये है डॉक्टर साहब, मैंने तुम्हारा नाम बड़ी दूर दूर तक सुना है। इधर को आ जाओ, इधर को जरा फ्रंट में को आ जाओ। तो नाम सुनिया, धोरे भी आ ली। ताऊ, मुंह बंद कर ले, मुंह में मक्खी घुस जागी। हाँ, रात वैसी हो रही है, कदी नू कहवे क्या घुस गया मुंह में। मैंने तेरा नाम बहुत दूर दूर तक सुना है। यूपी से चल के आई हूँ मेरठ से। अच्छा। और मेरे कुछ अंदरूनी बीमारी हो रही है, अंदरूनी। मेरे पेट में ना मीठा मीठा सा दर्द उठे है। पेट में मीठा मीठा सा दर्द है। कभी कभी कमर में भी उठ जावे, कदी कदी पैरों में भी उठ जाया करे है। बीमार हो ली, पिछला एक महीना हो लिया, कहीं नहीं गई, कहीं नहीं आई। पेट में भी उठे? पेट में भी उठे है, सिर में भी उठे है। कमर में भी उठे? कमर में भी उठे है। पैर में भी उठे? पैर में भी उठे है। फिर वो बैठे कहाँ है? बैठे बैठे तो कहीं ना है, ऐसा है कदी उठ जावे, कदी बैठ जावे। यानी उठक बैठक करते झूठ नहीं बोल रही, चाहे विश्वास के लिए तिवारी जी से पूछ लिए। क्यों, तिवारी के भी दर्द उठे? मैं नू कह रही हूँ, मैंने तेरा नाम बहुत दूर तक सुना है, मुझे बढ़िया सी दवाई दे दे। मन्ने न्यू बता। हाँ। ये दर्द यहाँ भी उठे? इनका ना वेट कुछ ज्यादा हो गया, देख के दूर ही भग जावे दर्द, दर्द कोन्या पास आता। ये दर्द सुसरे, दर्द जगह ही मिले जब है। हांड फिर के चले जा अपना। मैं नू कह रही हूँ तो डॉक्टर। हाँ। बढ़िया सी दवाई दे दे मुझे लिख के। बढ़िया सी? हाँ। लिख के दूं? लिख के। और यहीं दे दूं तो? हाँ, यहीं दे दे। दवाई? जब भी तो तेरे क्लिनिक पर आई हूँ मैं, तेरे हॉस्पिटल में। गोली खाई? हाँ, अभी खाई, पर उस गोली से आराम नहीं हुआ। कैप्सूल खायो? कैप्सूल, हाँ, खाया था, मेरठ ही खाया था। ओमेप्राजोल को? गैस वाला? तू फालतू मत ना बोले, दवाई देवे तो दे दे, ना गोली खा ली, कैप्सूल खा लिया, जब भी दर्द बंद नहीं होया? नहीं हुआ। अब तो एक ही इलाज है। क्या? इंजेक्शन लगवाना पड़ेगा। देख डॉक्टर साहब। हाँ, दिखा जल्दी। इंजेक्शन बिल्कुल नहीं लगवाऊं, इंजेक्शन से लगे मुझे डर, बिल्कुल नहीं लगवाऊं। फिर तो दर्द ठीक हो ही ना। दवाई दे दे तू बस। हाँ, दवाई दे दे। ना, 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 जब दवाई गोली ते आराम मिले ना, कैप्सूल ते आराम मिले ना, तो एक तो लास्ट स्टेज ये है कि अब तो इंजेक्शन लगवाना ही लगवाना पड़ेगा। कि डॉक्टर, ज्यादा मत बोल, तेरी नाक तोड़ दूंगी। कि डॉक्टर साहब, ज्यादा मत बोल, तेरी नाक तोड़ दूंगी, और पतली गली से टल जा, ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। मैं इसलिए कह रही हूँ, तू जा, बार बार जब मुझे इंजेक्शन की बात कर रहा है, तू मुझे दवाई दे दे बस, मैं दवाई खा के फिट फोर हो जाऊंगी। अच्छा। तेरा नाम इतना सुना है मैंने, एमबीबीएस कर रखी है तूने। बिल्कुल, फाइनल एमबीबीएस। मेरी बात सुन ले। गा के बता, दर्द में नाच के दिखा, फिर दवाई मिलेगी। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुना अपनी बात। हो डॉक्टर जी घबरावे से, ओ री, तेरा हो रहा रे बीपी हाई, ओ री, तेरा हो रहा रे बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर, तू तो गावे भी बढ़िया है। मैं मौका बढ़िया तो बजाऊं भी बढ़िया। सुन ले। डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर जी घबरावे से, डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा, तेरा हो रहा, हाँ। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर जी घबरावे से। ले। रे 3 महीने, रे 3 महीने ऊपर हो गए 16 साल में। 3 महीने ऊपर हो गए। 16 साल की पूरी होली। यानी 16.25 साल की हैगी। हाँ। तो 3 महीने ऊपर क्यों? चाहे इससे पूछ ले, यो मेरे गांव का ही है। क्यों, याने तेरी जन्म पत्री बनाई? पूछ ले। याने तेरी जन्म पत्री बनाई क्या? नहीं, जब हम एलकेजी में थे ना, तो दोनों गैल गैल हाथ पकड़ के स्कूल जाया करते थे। क्लासमेट है यू मेरा। यानी तू ही ले जाया करती स्कूल में? हाँ। फिर अब क्यों ना ले जा? रे 3 महीने, रे 3 महीने ऊपर हो गए 16 साल में। मन्ने एमबीबीएस, मन्ने एमबीबीएस कर राखी सूं घणा कमाल मैं। हाँ, एमबीबीएस कर राखी सूं घणा कमाल मैं। चलूं जब, चलूं जब, चलूं जब चक्कर आवे से। चक्कर आवे? बहुत ज्यादा सिर में दर्द हो रहा है। अब भी आ रहे चक्कर तो? बहुत, हाँ, बिल्कुल आ गए। हाँ, गिर गई। चलूं जब, चलूं जब, चलूं जब चक्कर आवे से। तन्ने 5 मिनट में, 5 मिनट पर, 5 मिनट के बाद दवा फिर असर दिखावे से। डॉक्टर जी। 5 मिनट के बाद दवा फिर असर दिखावे से। हाँ? ओ छोरे। अरे जोरदार ताली मार दे, जोरदार ताली मार दे। मेरी एडी, मेरी एडी, मेरी एडी रोज खुजावे, हाँ खुजावे, मोहे नजर लगी ताऊ रणवीर की। मेरी एडी रोज खुजावे, हाँ खुजावे, मोहे नजर लगी इस बूढ़े की। बिल्कुल झूठ बोल रही है, बिल्कुल झूठ। जब से मैं आई हूँ, इसे देख देख के, इसे देख देख के मुझे नजर लग गई। तेरी एडी, तेरी एडी, तेरी एडी रोज खुजाए, हो खुजाए, ना नजर लगे कभी रंडुए की। तेरी एडी रोज खुजाए, हो खुजाए, ना नजर लगे कभी रंडुआ की। हेलो। अरे। हाँ, हाँ। और रे दूंगी पूरी फीस, बीमारी काट दिए सारी। एक बे भीतर, एक बे भीतर चाल, फीस करूं माफ सभी सारी। अरे एक बे भीतर चाल, फीस कर दूं मैं माफ थारी। रे दूंगी पूरी फीस, बीमारी काट दिए सारी। अरे एक बे भीतर चाल, फीस मैं माफ करूं तेरी। एक बे भीतर चाल, फीस मैं माफ करूं तेरी। मेरा जी, मेरा जी। ओए होए। हाय, हाय, मेरे सलमान खान। मेरा जी, मेरा जी, मेरा जी गुत्ता आवे से। और नब्ज पकड़ के, हैं? यूं दिखा, दर्द कहाँ है? दर्द तो पूरी बॉडी में है। कहाँ, कहाँ दिखा? ओ doctor, don't talk me about this matter and mind your language. इलाज करवाना तुझे? Yes, of course. इलाज करवाना तो फिर तो जैसे मैं कहूंगा वैसे करना पड़ेगा। सुन ले। हाँ। हाँ। सुन ले। मुझे अल्लाह की कसम तुमसे प्यार हो गया, मुझे अल्लाह की कसम तुमसे प्यार हो गया, बिना ईद के ही चांद का दीदार हो गया। मुझे प्यार हो गया, दीदार हो गया। ओ अल्लाह, अल्लाह की कसम। तुझे दवाई, मतलब इलाज करवाना कि या प्यार करने आई? हैं? तुझे पता नहीं, तेरे हॉस्पिटल में इतने कभी काली मूछन वाले पकड़े, कभी धौली मूछन वाले पकड़े, कभी बगर मूछन वाले पकड़े। यू देख, आए हाय ताऊ, तेरे स्माइल। मने यूं बता। हाँ। तू इलाज करवाने आई है, मेरे कंपाउंडर ने बिगाड़ने आई है? फालतू मत ना बोले, तेरा कंपाउंडर ना पूछ ले, या ताऊ से पिछले साल की सेटिंग है मेरी कैडी वाली। तो ये तेरी बीमारी दूसरी है। अगर तेरे बुखार होता ना, हाँ। बुखार होता, हाँ। तो मुंह में वो ना रहे, थर्मामीटर यही लगाता। देख ले। इसी की ड्यूटी है। ताऊ, मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, फिर भी नू कहवे छोरी एंडी नाचे। सुन ले। सुन ले। सुना। रे ठीक करण की, रे ठीक करण की खातिर छोरे दवा बना ले तू। अरे एक बे भीतर है, अरे एक बे भीतर है, ना, ना। अरे एक बे भीतर है, अरे एक बे भीतर चाल फेर सुआ लगवा ले तू। एक बे भीतर चाल फेर सुआ लगवा ले तू। ओए, रुको। कैसे? सुई है तो यूं ही पकड़ ले हाथ में। अरे डरे ना। यू क्या है? इंजेक्शन। इतना बड़ा इंजेक्शन आज लो नहीं लगवाया मैंने। और पूछ, पूछ इसमें ऊपर क्या है पीली पीली? क्या है यू पीली पीली? ये दवाई। You injection अपना पीछे रख ले, ना तो तेरे घुसेड़ दूंगी। हैं? हाँ। पेट ठीक करवाना तो लगवा। कि मत छेड़े लड़की को, ये पाप होगा। होगा। और इस पाप का फल ये होगा कि तू इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। बरोटा वाला बाबा करे कि तेरा कहना सच्चा हो। ओए! बाबा बरोटा वाले की दया पे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझसे पापा कहे वो तेरे पेट से जन्मा बच्चा हो। एक मिनट, एक मिनट। देख, देख, इसे देख, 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 कितना स्वाद आ रहा है। ये जी बेटे। आजा, आजा, जल्दी, जल्दी धार पा। बुला। हाँ, जल्दी। बुला। ताऊ, तू ही आजा। अरे, अगर तेरे पास चली गई तो तू मेरी कुकड़ी सी भून के इसके हाथ में दे देगा। हाँ। ले ले, यू भी कदे कदे देख रहे हैं। हाँ। भैंस, कैसे ने? भैंस ब्याती सोनी है, बैल आज ब्या रहा, ले ले। के ना तू निकम्मा, ना मैं निकम्मी। फिर? के ना तू निकम्मा और ना मैं निकम्मी। और डॉक्टर साहब, शादी के बाद तुम बनोगे पापा और मैं बनूंगी मम्मी। अच्छा। सुन ले। सुना। थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपना आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे, रोने वाला ना कोई रोने वाली जनाबे आली, आपका क्या होगा? यूं कह रही है, आपके बाद कोई रोने वाला नहीं है। कोई रोने वाला नहीं है। अभी तो यूं कह रही, तुम बनेंगे पापा, मैं बनूंगी मम्मी। हाँ, मेरे मरने के बाद रोएगा कौन, पड़ोसी? कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। अच्छा। बहुत देर से इशारेबाजी कर रहे हैं। हाँ। कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। हाँ। हाँ। यूं कह रहा, फीस कितनी ले लीजिए? ले, तू मुंह दिखाई ले। देख। ए जी, यूं मेरे लिए फीस है? चीटिंग है, इनके हाथ में क्यों दे दे? कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई, कि मैं छम छम करती आई और छम छम करती चली गई। और ये जनाब मेरे लिए रास्ते में लेके खड़े थे मंगलसूत्र, और मैं तो इन्हें राखी बांध के चली गई। और सुन ले मेरी बात। अरे सुन ले। सुना। रे ठीक करण की खातिर छोरे दवा बना ले तू। अरे एक बै भीतर है, अरे एक बै भीतर चाल फेर सुआ लगवा ले तू। हाँ, एक बै भीतर चाल फेर सुआ लगवा ले तू। मुझे तो शर्म सी आवे से। शर्म सी आवे से? हाँ। मने तो शर्म सी आवे से, मने तो। भाई, बात बढ़िया करूं, कहूं तो ताली बजा देना। ये यूं कह रही है, मने तो शर्म सी आवे से इंजेक्शन देख के। और मैं समझाऊं यार, अरे ढीला कर लेगा तो सुई, क्यों बिगाड़ो? अरे थोड़ा ढीला कर लेगा तो सुई, टेढ़ी गड़ जावे से। हाँ, ढीला कर लेगा तो सुई, टेढ़ी गड़ जावे से। डॉक्टर, डॉक्टर जी घबरावे से, डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा, तेरा हो रहा, तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। शीशे का थर ले मेरा, शीशे का थर ले मेरा, पत्थर का जमाना था, दिल टूट गया, दिल टूट गया। डॉक्टर साहब, जल्दी बता दे, अब मुझे जल्दी कब आना होगा, कितने रोज में? देख, मेरी बीमारी तुझे अब पता चली गई पूरी, अब तू ऐसी दवाई दे दे। एक इंजेक्शन तो आज लगवा लिया। हाँ। और एक इंजेक्शन लगेगा अब ते ठीक 24 घंटे बाद। 24 घंटे बाद? हाँ। कुछ तेरी सर्विस जल्दी नहीं है? नहीं, 24 घंटे में एक लग रहा है और कितनी, मतलब जल्दी करूं और? नहीं, बहुत जल्दी है। 12 घंटे में करूं? सुन ले मेरी बात। हाँ। रे फिर बता कद आना होगा, कितने रोज में? और राजकुमार, और राजकुमार ताला गया। आज तो कट गया तेरे पास आके मेरा फंद। हाँ, यहाँ तो तेरी कसम, पिछले 3 महीने से बहुत ज्यादा बीमार थी। बावली हो रही है, बरोटा वाले की कृपा ऐसी है, यहाँ तो अच्छी अच्छी बीमारी कटी है। हाँ, तेरी तो मामूली सी है, ना के बराबर। ऐसी बीमारी ने तो बाबा नहीं छूमंतर। मेरा फंद, मेरा फंद, मेरा फंद कटता जावे से, मेरा फंद कटता जावे से। ओए सुरेश चंद कहे, ओए सुरेश चंद कहे, और बता तू और के चाहवे से। सुरेश चंद कहे, और बता तू और के चाहवे से। रे मन्ने, रे मन्ने। क्या हो गया? अरे चाचा, चाचा रमेश सरपंच, ले ये बोकी है। देखिए नल में कोई अद्धा रोड़ा अटक तो। रे मन्ने, रे मन्ने, रे मन्ने आवे हिचकी, रे मन्ने आवे हिचकी। आए, परदेस गए, परदेस गए, परदेस गए बालम की याद सतावे हिचकी। रे मन्ने, रे मन्ने, रे मन्ने आवे हिचकी, रे मन्ने आवे हिचकी। परदेस गए, परदेस गए, परदेस गए बालम की याद सतावे हिचकी। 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 जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। धन्यवाद।